आप सब लोग के चरण में नमस्कार। और अब ये कार्यक्रम आगे बढ़ावे के। जय हिंद, जय भारत। एक बार जोरदार ताली होके के चाहिए मनोज भाई खाती, एक बार जोरदार ताली होके के चाहिए। एगो बात बता दिया चाहता नहीं हम सब से, और केहू पर विश्वास होखे या ना होखे, लेकिन विश्व भोजपुरी सम्मेलन में हमारा मनोज तिवारी जी पर विश्वास जरूर रहेला कि अगर वो कहीं भी बानी तो वहां के जरूर इस सम्मेलन में आई। आज से ना बहुत दिन से एक बार जोरदार ताली यहाँ के नाम पर बनाने को पड़ी। हेलो, मनोज भैया के माल्यार्पण हो रहा बा। जोरदार ताली बजा के स्वागत करी, जोरदार ताली बजा के स्वागत करी। पूरब के बेटा के, भोजपुरी के बेटा के, भारत के बेटा के सम्मान हो रहा बा। मनोज तिवारी मृदुल जे भोजपुरी के ध्वजवाहक के भूमिका में सगरे भोजपुरी जहान में सम्मान पावेले, प्यार दुलार पावेले। और दिल्ली प्रदेश में जे भारतीय जनता पार्टी के लोकप्रिय अध्यक्ष बा, अभिनंदन स्वागत बा। हम सी जी भैया से आग्रह करब कि मनोज भैया के सम्मानित करें, मनोज भैया के सम्मानित करें। श्री शिवजी सिंह जी, श्री मुकेश सिंह जी, तारकेश्वर मिश्र राही जी से हम आग्रह करब कि तनी रुआ मंच पर आ जाइए। राही जी के लेके आई, मनोज भैया राही जी के सम्मानित करब। तारकेश्वर मिश्र राही जी का सम्मान ले आइए। मनोज भैया के भोजपुरी गौरव सम्मान, भोजपुरी गौरव सम्मान से पूर्वांचल एकता मंच के लोग सम्मानित कर रहल बा। हमनी के भोजपुरी के गौरव बानी भैया, भोजपुरी संगीत के, भोजपुरी भाषा जगत के, भोजपुरिया समाज के गौरव बानी भैया। राही जी के सम्मानित करके भाई 1 मिनट तनी रुक जाए। तारकेश्वर मिश्र राही जी के हम राही जी से आग्रह करब, राही जी के बुलाई, राही जी के आग्रह करब। हाँ, राही जी पीछे बानी, पीछे वे। तारकेश्वर मिश्र राही जी हमन के बीच भोजपुरी साहित्य जगत के मूर्धन्य विद्वान श्री तारकेश्वर मिश्र राही जी के सम्मान श्री मनोज तिवारी जी कर रहल बानी। आप सबके बीच में अभिनंदन बा, स्वागत बंदन बा। मनोज तिवारी मृदुल जी तारकेश्वर मिश्र राही जी के सम्मान कैनी महेंद्र मिश्र सम्मान से सम्मानित कैल गई बा आज पूर्वांचल एकता मंच के तरफ से। अखिलेश पति त्रिपाठी जी से निवेदन बा कि आप आए।